कुचती जवानी रजऊ मन कर सिलवट पे लोढ़ा से कुचती जवानी रजऊ कौन सवते संगे काट तार चानी लगा के मच्छरदानी रजऊ सोरा हो सिंगार हमार प्यार बिना तोर से रोज भूलिया के कहाँ मिले जाल माल से। अब चलता नहीं तनी ढोड़ा भैया से हाँ कुछ कही इतना बड़ा मकान हमनी के बा इनका के बेच उच के तनी बढ़िया धाम पर जाके बढ़िया हमनी के एगो स्वर्ग खान घर बनवा के उमें बास करी सो तब उनका से भाई हो 3 दिन हो गई ओकरा गइला कहाँ गइल बा 3 दिन से आवत तनी नहीं पता हो गई कनिया कम से कम देखी है बैठ के जब कोटी कैसन कैसन बनल बा केंगे केंगे हुआ जाना जुटी काम कइले बा बढ़िया प्रिंट भइल बा कि ना अभी तले उ नहीं पता भई रे तो ई का हो तोरा कोनी हमर रही है देखी है तो तू कहां नहीं पता भइल बड़ी। अब हम का करी अब हमरा से बर्दाश्त होता तो हमनी के हो गइल त अपन शादी बियाह क के आ मौज मस्ती करता लइन दूसरा कोठी पर आ एजा कोठी बनवा के हमरा कहता रे कि रखवारी करी। ई बताओ हम जवान होके बैठल बानी 5 साल से तो हमनी के बुझात नहीं के हैं तो लोग के जानकारी ने तोरा जानकारी हो जवान हो गनी। अरे मत ना करे लगी जब हम भूख कर जाता खनी खतरी तोरा शरम लाज बाकी ना का कर और भाई के सामने खनी खोबे ला ना तू खा ना हां हम ना खाए आ पूरी राज तहनिए के बर बंसवारी घास भूसा भूसौली जतना में लेके राज करे लगी। अब हम मकान बेच के हम जाता नहीं धाम नगर में खूब सुंदर स्वर्ग खान घर बना के अकेले रहे आ बियाह कर अगर जे नहीं खल बियाह करब तो देखल हम भूकुड़ जाता नहीं जब अपने पता लग जाता 2 साल रुक जो 2 साल के बाद तोर बियाह हो जाई बढ़िया लड़की देख के कह दिए बियाह ते घबरो मत भले कहबे तो मकान बेच दी यहाँ तोरे खैनी खाइल छोड़ दे। अच्छा तो भैया तारा ससुरारी बियाह करल बा हां अच्छा तो तारा ससुरारी अभी नहीं छुपाई भौजी के साथ हम जाना तू जइबो हां हम जा अरे चल ले तू ही देखा ना भौजी से बतियानी कनिया भौजी तो कौन तरीका हो आ तो हम चलम की तरह साथ ससुरारी तो ससुरारी जो ये पहुंचा के चलइयो हम पहुंचा के ना आम हम सारा बियाह बिता के आम तू बारात के दिन भले होइयो तो बियाहवा में का करबो मतल सोहर पर नहीं खानो जाना तू तो कई बेर ससुरारी कबल बड़ा हम पहला ही बार न जाता नहीं पर लोग से जान अच्छा पहले हो ठे से जाता ससुरारी हां तब न हमरा से लोग से जान पहचान होई पाना 10 दिन में हैं एकरा बाद तू बियाह के दिन होइयो न्योता लेके न्योता के साथ है। अच्छा हो जाई लेकिन सुना ना बागो मत हने आवा ना हां कहे का मतलब बा कि ससुरारी जइयो नु तो ससुरारी के भी रीति रिवाज नहीं कर जानो। अच्छा भैया लड़की बहुत खतरनाक होई सो बना दल माने बन रहल बा का होई तोरा सुरती ए अब तो बराबर के हो गई सो अब कौन लाज भय डर बाहु रे तो 12 बेशरम बारी जे कर शरम ओकर फुटे कर हम ई नहीं खसु सुन ले हैं हे भगवान ऊपर वाला विचार करो है देखो है लइका है केंगो बराबरी के होके कहता हो देखा तो हम तारा से बड़का बानी की ना ओंगा बड़का होला हां केते चिक बानी उम्र से अरे उम्र में तो अरे ये बतियन हमरा याद ना है पढ़ल लिखो जो कम से कम करो बांग्ला पढ़ो तो बड़का आदमी बताओ दूसरा में तो 2 बार फेल भनी आ तीसरा में 3 बार आ चौथा में 4 बार फेल भनी तले घर बनवा के हमरा के जान वॉचमैन बना फेल भइल त का घूसखोरी के जमाना नहीं थे पास ना हो जी कितना घूस दिया सारा घूस खावल तार से लिखे के आवत नहीं के त पास केंगे होखे कोनो दस्खत करावे हमरा से तो होई एही से कहनी हम तारा के और गंदा जौन बाई तार सारी उनका के हमरा से बियाह करा द तो तहनी के कुछ न ख लगिन सोच समझ। अच्छा घबरो मत 2 साल रुक जो जल्दी के बियाह करा दे। अब हमरा नहीं बर्दाश्त होत जाता नहीं घामा में जाता नहीं तो ऊ पसेना होता आ ठंडा में रहता नहीं तो ऊ जड़वता कि का कहीं कम से कम एगो हमरो के कमरो तो देता लगी ए तो गर्मी में कमर का होई जाड़ में कमर की कहवा जितने पसेना होला उतने कमरा ओढ़ल जाला आ जितने ठंडा लागेला उतने रजाई के हटावल जाला। पढ़ लिख के गधा हो गइली का कहली गेंदा से तू अपना गेंदा से बियाह करा द भलाई यही में बा आखिर तो जेठ भाई हइले वो कबो जेठे भाई रहबा जेठ साड़ू हो जइबो हमनी के काम बाजार गोटा चली हम जाता नहीं ठीक बा हम तारा ससुरारी जाता नहीं तू आइया नेवता लेके ओ दिन बियाह के दिन ठीक बा नु ठीक बा लेकिन ई मकानवा देखी के हाई देखी लगिन अगर हमनी के वीडियो रहुआ लाइन के पसंद आवे तो जरूर सब्सक्राइब करम लगन सब्सक्राइब कर दो के आ बेल आइकन दबा देवे के। हां ठीक बा तो हमनी के दोनों भाई अब चलते निशान साड़ी हो न गनी सा।